हाँ भाई सुन ना, ए बार राखी म तैं मोरेच घर आबे। नहीं भाई, तैं ओ दरी भी मोर घर आए रहे, ए दरी भी मोरे घर आबे। अरे तोर घर रायपुर में हे, तोर घर मुंगेली में हे, मैं एके दरी दूनों जगह कइसे पहुंच जाऊं? दूर रहे या कुछु रहे, तैं आबेच मोरे घर। नहीं, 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 इहू दरी मोरे घर आबे। नहीं, तैं मोरे घर आबे। अगर तैं मोर घर नहीं आबे ना, मैं तोर हाथ तोड़ दूं। तैं मोर घर नहीं आबे ना, त मैं तोर गोड़। अरे बाप रे! अरे रुको, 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 रुको। रक्षाबंधन होथे काबर? राखी बांधे बर ना। त मोर हाथ ला तोड़ देबे त राखी ल कामा बांधबे? जेन भी हे, तैं आबे मोरे घर। जेन भी हे, मोर घर आबे। अरे तुमन रखो यार, मैं बाद में बताहूं। अरे का होगे भाई, काबर परेशान हस? का बताऊं भैया, राखी आए के जीव जंजाल होगे। मुंगेली वाले दीदी बोलथे कि पहली मोर घर आबे, रायपुर वाले दीदी बोलथे कि पहली मोर घर आबे। अब मोला समझ नहीं आथे राखी में पहली काखर घर जाऊं। अतना छोटकुन बात में परेशान हो? बात तो सही है। देख, बिहनिया ले उठबे अउ मस्त नहा खोर के ना मुंगेली वाली दीदी तीरन चल देबे राखी बंधवाए बर। ओकर बाद ना रायपुर वाली दीदी तीरन चल देबे राखी बंधवाए बर। अउ ओला बोलबे कि सबसे पहली तोर घर आहंव, अउ ओला बोलबे कि सबसे पहली तोर घर आहंव। मस्त आइडिया देवत हंव ना? एक नंबर आइडिया भैया। बस एक बात के याद रखबे कि कोई ला पता मत चले। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। अरे, तैं मोरे घर पहली आथस ना? हाँ दीदी, तोरे घर पहली आथंव। ले जल्दी जल्दी राखी बांध, सपना दीदी इहाँ भी जाना हे। दीदी, मैं आ गया हूँ। रुको जरा, हाँ भाई, भाई। सब्र करो। पहली तो मोरे घर आएस ना? हाँ, पहली तोरे घर आया हूँ। अच्छा। एक सेकंड। ए राखी ला कोन बांधिस हे? एला, वो हमर गांव में छोटकन नोनी हे ना, तेने बांध दे रहिस सुबह सुबह आके। ओहा थोड़ी बांधे। नहीं, नहीं, वो नहीं बांधे। चल ठीक हे फिर। चल, चल, जल्दी जल्दी राखी ल बांध, मोला भूख लगत हे। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे। अरे, मिठाई ला तो मैं भुलाए गे, मैं लेके आत हूँ, हैं? मिठाई ल रहन दे दीदी, मोला बहुत जोर से भूख लगत हे, खाना लेके आ जा। ले ठीक हे, मैं तोर बर खाना लेके आत हूँ। ठीक हे। अरे, दीदी के स्टेटस। अरे दीदी, खाना लेके नहीं आए आज? रसगुल्ला खाए से मैं तोर पेट नहीं भरे हे का? रसगुल्ला? मैं कब रसगुल्ला खाया? ये फंस गया सीएम। ये लड़की मन भी ना स्टेटस लगाए बिना नहीं रह सके। ओ दीदी, वो तो पिछले साल के। तोला मैं अतका जोजवी लगथंव?